శ్రీ వారాహి దేవి సహస్రనామావళి. ఓం ఐం గ్లౌం ఐం వారాహ్యై నమః. ఓం వామన్యై నమః. ఓం వామాయై నమః. ఓం బగళాయై నమః. ఓం వాసవ్యై నమః. ఓం వాసవే నమః. ఓం వైదేహ్యై నమః. ఓం వీరసువే నమః. ఓం బాలాయై నమః. ఓం వరదాయై నమః. ఓం విష్ణువల్లభాయై నమః. ఓం వందితాయై నమః. ఓం వసుదాయై నమః. ఓం వస్యాయై నమః. ఓం వ్యాత్తాసాయై నమః. ఓం వంచిన్యై నమః. ఓం బలాయై నమః. ఓం వసుంధరాయై నమః. ఓం వీతిహోత్రాయై నమః. ఓం వీతరాగాయై నమః. ఓం విహాయస్యై నమః. ఓం సర్వాయై నమః. ఓం కనిప్రియాయై నమః. ఓం కామ్యాయై నమః. ఓం కమలాయై నమః. ఓం కాంచన్యై నమః. ఓం రమాయై నమః. ఓం ధూమ్రాయై నమః. ఓం కపాలిన్యై నమః. ఓం వామాయై నమః. ఓం కురుకుళ్ళాయై నమః. ఓం కళావత్యై నమః. ఓం యమ్యాయై నమః. ఓం యామ్యాయై నమః. ఓం ఆగ్నేయై నమః. ఓం ధరాయై నమః. ఓం ధన్యాయై నమః. ఓం ధర్మిణ్యై నమః. ఓం ధ్యానిన్యై నమః. ఓం ధ్రువాయై నమః. ఓం ధృత్యై నమః. ఓం లక్ష్మ్యై నమః. ఓం జయాయై నమః. ఓం తుష్ట్యై నమః. ఓం శక్త్యై నమః. ఓం మేధాయై నమః. ఓం తపస్విన్యై నమః. ఓం వేదసే నమః. ఓం జయాయై నమః. ఓం కృత్యై నమః. ఓం కాంత్యై నమః. ఓం స్వాహాయై నమః. ఓం శాంత్యై నమః. ఓం దమాయై నమః. ఓం రత్న్యై నమః. ఓం లజ్జాయై నమః. ఓం మత్యై నమః. ఓం స్మృత్యై నమః. ఓం నిద్రాయై నమః. ఓం తంత్రాయై నమః. ఓం గౌర్యై నమః. ఓం శివాయై నమః. ఓం స్వదాయై నమః. ఓం చండ్యై నమః. ఓం దుర్గాయై నమః. ఓం అభయాయై నమః. ఓం భీమాయై నమః. ఓం భాషాయై నమః. ఓం భామాయై నమః. ఓం భయానకాయై నమః. ఓం భూధారాయై నమః. ఓం భయాహాయై నమః. ఓం భీరవే నమః. ఓం భైరవ్యై నమః. ఓం బంగరాయై నమః. ఓం భట్యై నమః. ఓం ఖర్జూరాయై నమః. ఓం ఘోషణాయై నమః. ఓం గర్గురాయై నమః. ఓం ఘోషాణాయై నమః. ఓం ఘోరాయై నమః. ఓం ఘోరాయై నమః. ఓం ఘోషిణ్యై నమః. ఓం ఘోణ సంయుతాయై నమః. ఓం ఘనాయై నమః. ఓం అఘనాయై నమః. ఓం గర్గరాయై నమః. ఓం గోణయుక్తాయై నమః. ఓం అఘనాసిన్యై నమః. ఓం పూర్వస్థితాయై నమః. ఓం ఆగ్నేయై స్థితాయై నమః. ఓం యాతు స్థితాయై నమః. ఓం యామ్యాస్థితాయై నమః. ఓం వాయువ్యాస్థితాయై నమః. ఓం వాయవ్యాస్థితాయై నమః. ఓం ఉత్తరస్థితాయై నమః.
ॐ वारुणस्थितायै नमः ॐ ऐशानस्थितायै नमः ॐ ऊर्ध्वस्थितायै नमः ॐ अधस्थितायै नमः ॐ पृष्ठगायै नमः ॐ दक्षगायै नमः ॐ अग्रगायै नमः ॐ वामगायै नमः ॐ हृद्गायै नमः ॐ नाभिगायै नमः ॐ ब्रह्मरन्ध्रगायै नमः ॐ अर्कगायै नमः ॐ स्वर्गागायै नमः ॐ पातालगायै नमः ॐ भूमिगायै नमः ॐ ऐं नमः ॐ श्रियै नमः ॐ ह्रीयै नमः ॐ ह्रीयै नमः ॐ क्लीं नमः ॐ तीर्थगत्यै नमः ॐ प्रीत्यै नमः ॐ धियै नमः ॐ गिरे नमः ॐ कलायै नमः ॐ अव्ययायै नमः ॐ ऋग्रूपायै नमः ॐ यजुर्रूपायै नमः ॐ ऋग्रूपायै नमः ॐ यजुर्रूपायै नमः ॐ सामरूपायै नमः ॐ परायै नमः ॐ पौत्रिण्यै नमः ॐ उदुम्बरायै नमः ॐ ऊदुम्बरायै नमः ॐ गडाधारिण्यै नमः ॐ गदाधारिण्यै नमः ॐ असिधारिण्यै नमः ॐ शक्तिधारिण्यै नमः ॐ चापधारिण्यै नमः ॐ इषुधारिण्यै नमः ॐ शूलधारिण्यै नमः ॐ चक्रधारिण्यै नमः ॐ अर्षिदान्यै नमः ॐ अष्टिद्यारिण्यै नमः ॐ जरत्यै नमः ॐ युवत्यै नमः ॐ बालायै नमः ॐ चतुरङ्गबलोत्कटायै नमः ॐ सत्कायै नमः ॐ अक्षरायै नमः ॐ निधये नमः ॐ नेत्रे नमः ॐ दात्र्यै नमः ॐ पौत्र्यै नमः ॐ परायै नमः ॐ पटवे नमः ॐ क्षेत्रज्ञायै नमः ॐ कम्पिन्यै नमः ॐ ज्येष्ठायै नमः ॐ ज्येष्ठायै नमः ॐ दूरदर्शायै नमः ॐ दुरन्धरायै नमः ॐ मालिन्यै नमः ॐ मानिन्यै नमः ॐ मात्रे नमः ॐ माननीयायै नमः ॐ मनस्विन्यै नमः ॐ मदोत्कटायै नमः ॐ मन्युकर्यै नमः ॐ मन्युरूपायै ॐ मन्युकर्त्यै नमः ॐ मनुरूपायै नमः ॐ मनोजवायै नमः ॐ मेधस्विन्यै नमः ॐ मध्यरतायै नमः ॐ मध्यरतायै नमः ॐ मधुपायै नमः ॐ मङ्गलायै नमः ॐ अमरायै नमः ॐ मायायै नमः ॐ मात्रे नमः ॐ आमयाहत्यै नमः ॐ मृडान्यै नमः ॐ महिलायै नमः ॐ मृत्यै नमः ॐ महादेव्यै नमः ॐ मोहाहत्यै नमः ॐ मञ्जवे नमः ॐ मृत्युञ्जयायै नमः ॐ अमलायै नमः ॐ मांसलायै नमः ॐ मानवायै नमः ॐ मूलायै नमः ॐ महारात्र्यै नमः ॐ मदालसायै नमः ॐ मृगाङ्कायै नमः ॐ मेनकायै नमः ॐ मान्यायै नमः ॐ महिषाग्न्यै नमः ॐ महिषज्ञै नमः ॐ मदन्तिकायै नमः ॐ मूर्च्छापहायै नमः ॐ महापहायै नमः ॐ मोहापहायै नमः ॐ वृषापहायै नमः ॐ मेघापहायै नमः ॐ मदापहायै नमः ॐ मृत्यापहायै नमः ॐ मालापहायै नमः ॐ सिंहननायै नमः ॐ वृक्षननायै नमः ॐ वृक्षाननायै नमः ॐ महिषाननाय नमः ॐ व्याघ्राननायै नमः ॐ
ॐ मृगाननायै नमः ॐ क्रोडाननायै नमः ॐ दून्यै नमः ॐ दरिण्यै नमः ॐ दारिण्यै नमः ॐ धेनवे नमः ॐ दरित्यै नमः ॐ दावन्यै नमः ॐ दवायै नमः ॐ धर्मध्वनायै नमः ॐ ध्यानपरायै नमः ॐ धनप्रदायै नमः ॐ ध्यानप्रदायै नमः ॐ धरप्रदायै नमः ॐ पापनाशिन्यै नमः ॐ दोषनाशिन्यै नमः ॐ रिपुनाशिन्यै नमः ॐ व्याधिनाशिन्यै नमः ॐ रिपुनाशिन्यै नमः ॐ व्याधिनाशिन्यै नमः ॐ सिद्धिदायिन्यै नमः ॐ कालरूपिण्यै नमः ॐ काष्ठारूपिण्यै नमः ॐ क्षमारूपिण्यै नमः ॐ पक्षरूपिण्यै नमः ॐ आहारूपिण्यै नमः ॐ त्रुटिरूपिण्यै नमः ॐ श्वासरूपिण्यै नमः ॐ समृद्धायै नमः ॐ सुभुजायै नमः ॐ रौद्र्यै नमः ॐ राधायै नमः ॐ रागायै नमः ॐ रामायै नमः ॐ अरण्यै नमः ॐ रामायै नमः ॐ रतिप्रियायै नमः ॐ रुष्टायै नमः ॐ रक्षिण्यै नमः ॐ रविमध्यगायै नमः ॐ रजन्यै नमः ॐ रमण्यै नमः ॐ रेवायै नमः ॐ रङ्किन्यै नमः ॐ रञ्जिन्यै नमः ॐ रमायै नमः ॐ रोषायै नमः ॐ रोषवत्यै नमः ॐ वृक्षायै नमः ॐ किरराज्यप्रदायै नमः ॐ रतायै नमः ॐ वृक्षायै नमः ॐ रूपवत्यै नमः ॐ रास्यायै नमः ॐ रुद्राण्यै नमः ॐ रणपण्डितायै नमः ॐ गङ्गायै नमः ॐ यमुनायै नमः ॐ सरस्वत्यै नमः ॐ स्वासवे नमः ॐ मद्यै नमः ॐ मद्यै नमः ॐ गण्डक्यै नमः ॐ तुङ्गभद्रायै नमः ॐ कावेर्यै नमः ॐ कौशिक्यै नमः ॐ पटवे नमः ॐ कट्वायै नमः ॐ ऊरगवत्यै नमः ॐ चारायै नमः ॐ सहस्राक्ष्यै नमः ॐ प्रतर्धनायै नमः ॐ सर्वज्ञायै नमः ॐ साङ्कर्यै नमः ॐ शास्त्र्यै नमः ॐ जटाधारिण्यै नमः ॐ अयोराधयै नमः ॐ अयोराधायै नमः ॐ यावन्यै नमः ॐ सौरभ्यै नमः ॐ कुब्जायै नमः ॐ कुब्जायै नमः ॐ वक्रतुण्डायै नमः ॐ वदोद्यातायै नमः ॐ चन्द्रपीडायै नमः ॐ वेदवेद्यायै नमः ॐ सङ्किन्यै नमः ॐ नीललोहितायै नमः ॐ ध्यानातीताय नमः ॐ अपरिच्छेद्यायै नमः ॐ मृत्युरूपायै नमः ॐ त्रिवर्गदायै नमः ॐ अरूपायै नमः ॐ बहुरूपायै नमः ॐ नानारूपायै नमः ॐ नताननायै नमः ॐ वृषाकपायै नमः ॐ वृषारूढायै नमः ॐ वृषेस्यै नमः ॐ वृषवाहनायै नमः ॐ वृषप्रियायै नमः ॐ वृषावर्तायै नमः ॐ वृषपर्वायै नमः ॐ वृषाकृत्यै नमः ॐ कोदण्डिन्यै नमः ॐ नागचूडायै नमः ॐ चक्षुष्यै नमः ॐ परमार्दिकायै नमः ॐ दुर्वासायै नमः ॐ दुर्गाहायै नमः ॐ देव्यै नमः ॐ दूरावासायै नमः ॐ दूरारिहायै नमः ॐ दुर्गायै नमः ॐ राधायै नमः ॐ दुःखहन्त्यै नमः ॐ दूराराध्यायै नमः ॐ दवीय